हर नदी से खिसियाइल बिया पियवा से रिसियाइल बिया नदी से खिसियाइल बिया भातरा से रिसियाइल बिया खिचड़ी में हाँ हो दादा खिचड़ी में गोलका ढूंढा खैले बिया दादा खिचड़ी में हो अपना भैया वाला ढूंढा खैले बिया खिचड़ी में। तो भाई हो अगर वीडियो रहे वो सबके अच्छा लागल होखे आ जेकरा भैया नैहर से खिचड़ी आ ढूंढा चूरा आइल होई आ लइकन के मामा लोग हाँ। तो भाई हो तो हम लाइक कमेंट करी आ ई मत सोची कि नहीं हमारा नैहर से जो ढूंढा चूरा आ गई तो कम से कम भतरों पर खिसियाई के ना चाहिए कहे से कि ओकरो बनल बा कि नहीं ओकरो को तन ढूंढा चूरा आ एगो लुगा चल जा भाई हाँ। तो भाई हो अगर वीडियो लागल होके अच्छा तो धड़ाधड़ शेयर करी जा इतना शेयर करी जा अब भाई हो तनी एक बार रीलियो बना के दिखाई जाए कर पर तब जाना जाए कि ना भाई हमारे लोग रीलो बनाओ तन जा हाँ। नमस्कार भाई लोग।